सेजिया पे सूतब कैसे सैया साथे घर में, मांगेला गवनवा सैया बाली उमर में, मांगेला गवनवा सैया बाली उमर में। सेजिया पे सूतब कैसे सैया साथे घर में, सेजिया पे सूतब कैसे सैया साथे घर में, मांगेला गवनवा पिया बाली उमर में, मांगेला गवनवा सैया बाली उमर में। अब ही भइल नाही सेज वाली एज हो, ससुरा से पतिया सजन दिहल भेज हो। अब ही भइल नाही सेज वाली एज हो, ससुरा से पतिया सजन दिहल भेज हो, ससुरा से पतिया सजन दिहल भेज।